2026 आवते जितना हमारे नेता के लिए होशियार रही, हमरा काको वोट नहीं देवो। जैसा हमारे करे हैं हमरा भोके के बहुत के हमारे के देखो हमारे करे हैं आज माटी बाड़ी के लिए काना है, एक दिन वो सब भी काने लगबे। 2026 में एक गांव पंचायत में तो वोट नहीं देव हमरा। हमारे आदिवासी कितना गरीब दुखिया गिला है, 5 kg control चल पाइला, 250 टका हजरा पाइला बागान में, फिर वो माटी अप्लाई करे पैसा 5,000 10,000 20,000 मांगबे, कहाँ से देवे हैं? आज बोले सरकार बोले है माटी बाड़ी बोले सरकारी के लागे, आज वो घर बनाए 50-60 साल थकबे हुआ, आज ओके बोलबे माटी बाड़ी के कागज पत्र नहीं कहाँ से देवे? आज छुआ पता पढ़ाबे नो 250 हजरा में नो माटी बाड़ी पटना करबे नो कोर्ट कचहरी कूदबे हैं? सरकार की सुविधा कर दे है। এখন যতগুলো আমাদের মাকু মহম্মদ बीजेपी হবে, আমরা बीजेपी के नहीं खेल देবो, और गाँव में जो हमारे माटी पटा नहीं आसी तो हमारे गाँव में बीजेपी ढुक नहीं देबो। अगर लिए हमारे लिए बीजेपी अच्छा काम करी तो आगे जो हमारा कोनो भालो सोचबो, अगर नहीं करी तो हमारे बीजेपी के वोट नहीं देबो, और यहाँ गाँव में कोनो बागान एरिया में ढुक नहीं देबो, कोनो गाँव में ढुक नहीं देबो। संजय किसान के हमारे आदिवासी हो कि हमारे जो करे अधिकार है नहीं के, आज तक हमारे आदिवासी खातिर संजय किसान की कर देते, खाली घर रास्ता दिले तो नहीं হবে। आज हमारे माटी बाड़ी में इतना विपद पड़ला है, की करला है ओटा तो करे पारते। संजय किसान की करो नहीं करे है, और रूपेश गौला भी MLA बने कर लेके बने, असली हमारे आदिवासी के लेके बने हैं। आज हमारे विश्वास करी है हमारे आदिवासी उठे है तो हमारे कुछ करे लगे ना। आज माटी बाड़ी हमारे आदिवासी के हो आसे पड़ोस चलत है, आज है कहीं नहीं करे हमारे के। हम देखते हैं बहुत जगह के घटना चलते है, आज उकर घर भांगे है कल उकर घर भागे, लास्ट में हमारे के माटी बड़ा 1 बीघा के माटी पटा दिखाई के और बाद बाकी के घर निकला देवे, हम कहाँ जाबो? हम जितना संगठन का आदमी गिला है ओके हमार नमस्कार करके बोलो थी जे जागृत हो और एक हो के निकलो, और आज माटी बाटी के लिए नहीं बचाबो हमारा संसार में हमारे कोनो बचे नहीं पारबो। आज एखन माटी बाड़ी नहीं थकी तो पैसा कोटी हमारा की काम करबो? बोले बिरसा मुंडा लड़के हमारा देश स्वाधीन करा है, ब्रिटिश संगे लड़के इतना काजा करके साले खेदाक पर है, आज सरकार सरकार काहे ना लड़ लगे। और लेकिन हमरा के माटी पटा लगी हमारे के, और जब तक हमारे माटी पटा नहीं पाबो हमारे के ST नहीं देवे, माटी पटा नहीं देवे, हमारा सरकार के यहाँ बीजेपी यहाँ से नहीं देबो। आशा रहो जे अच्छा काम करके हमारे के देखाबे। एखन सिर्फ हमारे माटी बाड़ी में ही लगल हूँ, आज तक कोनो सुविधा हमारे के संगठन के हमारे जब आवाज नहीं उठाबो संगठन तो आज तक हमारे कुछ वस्तु नहीं मिलेला। नमस्कार, मोर नाम सारथी पातर लागे, मैं हाफजान ब्रांच के महिला समिति के प्रेसिडेंट लगी, और बहुत किनी माने जगह में घटना घट देखी हमी, और जहाँ तहाँ कौन दुर्घटना होते है एक गति के हमारा मीडिया काय के अनुरोध करा थी जे जितना हमारे आदिवासी है समाज में है, चाहे जितना जगह हमारे आदिवासी है संगठन हमारा है जागृत काहे नहीं होते। एखन तक हमारे आज तक माटी पाटा नहीं पाही ऑनलाइन करा है, गुलाबी पाटा नहीं आसे, और माटी पाटा करले हमारे सिर्फ 5 बीघा करले सीधे 1 बीघा पाटा जब तक आसे है पाटा बहुत किनी के नहीं आसे है, इले बंद करके काहे रखे हमारे के बसंत टू करले बसुंधरा में अप्लाई करा है तुगला ऑनलाइन करा करा है, এখন তো কোনো খবর খাটি নাই আছে है, बहुत दिगे से करे सरकार बोले है যে যখন तीन पुरखकेर माने माटी पाटा कागज पत्र लगी 3 पुरख आदमी के आगे तो बुड़बक रहे, सखन तो काम धंधा नहीं जानते रहे, कोर्ट कचहरी नहीं जानते रहे, जहाँ तो कहाँ जाए लगी कहाँ ना एगला तो कोनो नहीं रहे ना, आगे पढ़ा लिखा भी कम रहे, যখন ते आदमी के बोल हमारे इतना माटी दखल कर ली এটা हमारे माटी लगे सोच के থাকতে रहे, और যদি सरकार इतना एथी रहे तो आगे से हमारे लाइनটা দেখাই रहे ना, তখন লাইনটা কাहे ना দেখালে? যখন हमारे जागृत हम आदिवासी होले होशियार होले, যখন सब जानले जे कोर्ट कचहरी की होइला माटी बाड़ी के वैल्यू की होइला सब बुझले, তখন তো করালে তখন बंद करके राख देले ना, তখন से अप्लाई करो वस्तुगुला तो ढकाই রাখে सरकार নাই করে মানে माटी पाटा গেলে कागजपत्र গেলে এখন তো দেই নাই। मंडल हबादार बोले है এখন তো बोले बंद करके राखे है, এখন तो अप्लाई करो गले वस्तु कोनो तो आलोचना एखन तक नहीं जाना है, और हमरा चाहती इलेक्शन के आगे हमारे के माटी पाटा जितना कागज पत्र हमारे के होके लगी, और जितना हमारे आदिवासी एक हो के हमरा लड़े के लगबे सरकार से, और এটা चुपचाप থাকলে हमारे के नहीं হবে। हमरा देखते हैं बहुत जगह के घटना चलते है, आज उकर घर भांगे है कल उकर घर भागे, लास्ट में हमारे के माटी बड़ा 1 बीघा के माटी पटा दिखाई के और बाद बाकी के घर निकला देवे, हमरा कहाँ जाबो? हमरा आज हमारे बोले बिरसा मुंडा लड़के हमारा देश स्वाधीन करा है, ब्रिटिश संगे लड़के इतना काजा करके साले खेदाक पर है, आज सरकार सरकार काहे ना लड़ लगे बिरसा मुंडा संगे आए के एखन सब लड़के सब माटी बाड़ी सब अच्छा से राख के हमारे शांति से रब बोल के करे है सरकार उठा हमरा उठा ली। जगह के नाम? हमारे जगह छोटा हाफजान 7 नंबर, और हमारा जगह में देखी बहुत किनी माटी माड़ी गिला के करे है। हाँ, 7 नंबर, 2 नंबर जगह के हमरा यहाँ के लगी, लेकिन सरकार आज तक नहीं कोनो सुविधा, माटी पाटा के कुछ अथी नहीं करे है। बहुत आदमी अप्लाई कर रखे है। देखिए, किसुमान माटी के आगे के लगे 60 साल, 80 साल के बैठल आदमी लगा तो ऑनलाइन कर पाटा के कागज नहीं पाए है। बहुत किन यहाँ व्यवस्था करल नहीं है कोनो सरकार दिगे से। लेकिन एखन तक ले हमरा जागृत हो जाही और लेकिन हमरा के माटी पाटा लगी हमर के। और जब तक हमर माटी पाटा नहीं पाबो, हमर के एसटी नहीं देबे, माटी पाटा नहीं देबे, हमरा सरकार के यहाँ बीजेपी यहाँ से नहीं देबो। और हमरा बीजेपी के हमरा बहुत मानती रही जे अच्छा करबे बोल के हमरा सरकार একটা बनाली, हिमंत बिश्व शर्मा के बनाली जे हमरा के अच्छा रोल देखाबे, अच्छा है बोल के हमरा विश्वास करके हमरा के आगे हमरा सब माने जितना हमरा समाज में आदमी गिला उठाली, একটা अच्छा काम करबे, हमरा माने हमरा একটা आसाम के लगे मंत्री बनबे तो हमरा একটা आशा रहो जे अच्छा काम करके हमरा के देखाबे। एखन सिर्फ हमरा माटी बाड़ी में ही लागल हूँ। आज तक कोनो सुविधा हमरा के संगठन के हमरा जब आवाज नहीं उठाबो संगठन तो आज तक हमरा के कुछ वस्तु नहीं मिलेला। हमरा संगठन जौन के हमरा डीसी ऑफिस बंद करली, हमरा जाके जहाँ जहाँ लड़ली, मीटिंग दिली, तब जाके बसुंधरा थ्रीटा हमरा के अप्लाई करे के लिए फिर चिट्ठी देले। एखन सुनी ही फिर একটা आदिवासी आदमी के सिर्फ একটা पाटा, माने 5 बीघा करले चाहे 10 बीघा करले, वो सिर्फ 1 बीघा के माटी के पाटा मिले है और बाद बाकी माटी के सरकार के मुठी में जाबे की। ओहि खातिर हमरा एखन युद्ध हमरा के करे के लगबे। और हमरा जितना संगठन के आदमी गिला है, ओके हमरा नमस्कार करके बोलत ही जे जागृत हो और एक हो के निकलो। और आज माटी बाटी गिला आज नहीं बचाबो, हमरा संसार में हमरा कोनो बचाई नहीं पारबो। आज এখন মাটি বাড়ি নাই থাকি তো পয়সা করে আমরা কি কাম করবই? এটা কোনটা সমষ্টি করে? আমাদের সমষ্টি এখন হলো তিনশিকা মাকুম গিরেলা মাকুম সমষ্টি में। এখন যত তক আমাদের মাকুম সমষ্টি में बीजेपी হবে, আমরা बीजेपी के नहीं खेले देबो। और गांव में যদি আমাদের माटी पटा नहीं আসি तो हमारे गांव में बीजेपी ढुक नहीं देबो। আমাদের के सबके हम सोची ही बीजेपी একটা अच्छा आदमी लगे, अच्छा काम कर्म करी बोल के हमरा একটা যোগাযোগ देके उठाई रही। हमरा একটা आशा रहे जे हमদের आज के नहीं हम जाति भाई हमদের देखे नहीं कि हमদের के सबके एक हो के लड़े का है, चाहे मासमिया हो, चाहे आदिवासी हो, चाहे नेपाली हो, बिहारी हो, वो तो मतलब नहीं। जैसे हमरा एक हो के लड़बो, যোগাযোগ করবই, सरकार से हमरा लोग आगे उठाबई যে আমাদেরকে আওয়াজ করে লাগবে। আজ আওয়াজ যদি নাই করবো, আমাদেরকে আমরা কোনোদিন আগে নাই থাকবোই, আমাদের মাটি বাড়ি সব চলে যাবো সরকার के নামে। संजय किसान के हमारे आदिवासी हो कि हमारे हवाई जो करे के अधिकार है नहीं के। आज तक हमारे आदिवासी खातिर संजय किसान की कर देते? खाली घर रास्ता दिले तो नहीं হবে কেন? आज हमारे माटी बाड़ी में इतना विपद पड़ला है, की करला ओटा तो करे पारते केन? संजय किसान की कर नहीं करे है? और रूपेश गौला भी आज एमएलए बने कर लेके बने, इसलिए हमारे आदिवासी के लेके बने हैं। आज हमरा একটা বিশ্বাস করি हमारे একটা आदिवासी उठे तो हमारे लिए कुछ करे लगे ना। आज माटी बाड़ी हमारे आदिवासी के हो আসে পড়শোটা চলত है, आज হয় काहे नहीं करे? हमारे के हमरा একটা आदिवासी हो के একটা যোগ करके उठाई जे हमरा आगे पीछे लड़क लड़क बोल के आज हमारे आवाज काहे नहीं उठाए? आज যদি हमारे संगठन नहीं থাকি, आवाज नहीं उठाबे तो कुछ বস্তু हमके नहीं देखु जाला। आज की करे हमारे अपन के सरकार? आज जे भी करी हमरा सिर्फ आवाज उठाए बदले में कुछ पाही। आज सरकार हमारे बारे से कोनो अच्छा सोचेला? आज हमारे आदिवासी कितना गरीब दुखिया गिला है, 5 केजी कंट्रोल चल पाइला, 250 टका हाजरा पाइला बागान में, फिर वो माटी अप्लाई करे पैसा 5000, 10,000, 20,000 मांगबे, कहाँ से देबे हैं? आज बोले सरकार बोले है माटी बाड़ी बोले सरकारी के लागे। आज वो घर बनाए 50, 60, 60 साल থাকবে হুয়া, आज ओके बोलबे माटी बाड़ी के कागज पत्र नहीं, कहाँ से देबे? गु आज छुआ पता पढ़ाबे नो 250 हाजरा में, नो माटी बाड़ी पटना करबे, नो कोर्ट कचहरी कूदबे हैं। सरकार की सुविधा कर दे है? आज যদি कोनो जगह कोनो पैसा नहीं दिला, हमदेर कोनो पूछबे नहीं करेला, आदिवासी के मन मुलुक नहीं रखेला। आज हमদের जितना संगठन हमদের जवन करती, जितना हमদের संगठन है, आरसा हो, आसू हो, जितना हमদের संगठन महिला कुटुम्बी हो, सबके लिखे के लागे जागृत हो और एक हमरा सहयोग हो के हमरा के लड़े का है। और हमদের माटी पाटा जितना नहीं मिली हम तब तक हमारे बीजेपी के वोट नहीं देबो और ना ढुकी देबो। हमरा जनता पार्टी या जी पार्टी हमरा अच्छा आदमी चुन के हमरा देबो। अगर लिए हमদের लिए बीजेपी अच्छा काम करी तो आगे जो हमरा कोनो भालो सोचबो, अगर नहीं करी तो हमरा बीजेपी के वोट नहीं देबो और गाँव में कोनो बागान एरिया में ढुक नहीं देबो, कोनो गाँव में ढुक नहीं देबो। 2026 में হচ্ছে। 26 में আসবে तो हमारा भोट हम सोची रही जे একটা हमारे हमास में हमारा बीजेपी भालो काम करे है तो हमरा भालो একটা सुनबो को उठाई रही, सोची रही। लेकिन हम देखते ही बहुत किनी खराब करो है। जैसे में हमारा जहाँ जहाँ आदिवासी घर भांग दे है, जहाँ देखो ती हुआ की कर दे है। आज बहुत किनी देखते हैं आंसू गिला आदमी के आनते ही है भविष्य में हमें की कर देबे सरकार? आगे যদি আমাকে ভোট দিতেই রহবো, हमें যদি विरोध করবে, हमें अच्छा नहीं করবে तो हमारे भोट बने के देखे की फायदा? 2026 से आवते जितना हमारे नेता के लिए होशियार रही, हमरा काको भोट नहीं देबो। जैसा हमारे करे हैं हमरा बहुत फायदा के भोके देबो उधर के हमारे के देखो हमारे करे हैं। आज माटी बाड़ी के लिए कांदा है, एक दिन वो सब भी कांदे लगबे। 2026 में एक गांव पहुँचत में तो भोट नहीं देबो हमरा।